देखा, अच्छा लगी थी ओ। हैं, पेनहू के तू आ गेला? त हमरा बड़ी सुंदर लगी हवा, खुलित नहीं हमरा में। आ तीन गो ई हवा, ई अच्छा लगी हो। अब ई ना कहिया कि हम खरीद ना देबो, समझला ना? मुंह ना बनाब। देखा तो नियो के अच्छा लगी ना? हाय। बहुत अच्छा लग रहा है। देखला, सभे कही त तिनकी बड़ी बढ़िया लगी था। अच्छा तो लगते, पैसवा तो हमरा ना देवेला है। अरे चला ना, ऐसे मुंह में लटकाला कौची? तोरो हम नीचे चल के खरीद देबो। यहाँ शोरूम भी है रेमेंट्स के, ओकरा में से तोरो लगी फुल पैंट के कपड़ा, शर्ट के कपड़ा सब खरीद देबो। बड़ी वीडियो बनावा हाफ पैंट पहन पहन के, रोज वही पहन के बनाई है। सब कोई दूसरा तन के अपने बढ़िया साड़ी पहन ले आते ना, इनका फुल पैंट ना है जे ऐसी हाफ पैंट पहना दे हथी। हाँ, तो बिलवा बना के ससुर जी पर भेज देबो, वहीं से पैसवा सारा मंगा ली है। बियावा में काम का लेल जे अभी बाकी का हब? चला ना, पहले चला देखे। आई तीनों के तनी बिलवा पहले कटवा ला, ले जाके ला। सबे अच्छा लगी त ना हवा? देखा, देखा, देखा। तीने गो काला, दो चार गो आउ ले लेता है। आ एगो इहो हो, माने खाली वही है कि एहू है? देख ला, सुंदर लगित नहीं? ई छोड़ा ना, पैसा छोड़ दा, सुंदर लगित कि ना पहनले? आ, सुंदर तो लगता ही है। लगित नहीं तो पैसा कोई जे ना- देखा है? बहुरानी से साड़ी खरीदेलू है इस्लामपुर से, तो सुंदर तो लगबे हमरा करबो। तू हमरा ई ना समझ में आवित हो कि हमरा ई दुकान में तू कहनो लेके काहे ना आयला हल। इतना सुंदर सुंदर साड़ी बहुरानी में मिली थे, तो फिर हम सब दुकान में ऐसी का लगी मारल चली थली? तो ई का तोरा पसंद ली तो चार साड़ी खरीद लेलू? तोरा बस चलती तो पूरा दुकान में लेके घरे चल जेबो। पैसा पर ना जा, साड़ी पर जा। एकर देखू तो कितना सुंदर कपड़ा है। पैसा तो सब दुकान में लग जाए, लेकिन ऐसा साड़ी मिला है कहीं? देखो, कितना सुंदर सुंदर है। देखो तो, पेनहम तो कितना अच्छा लगते जी। छठ में पहनबै, कितना सुंदर लगते। देख ला, ई पहनबै एकदम। ई है, ई है। सबके बिल कटवाबा जल्दी जल्दी। देवी दुर्गा तू ही लगवा। ना लेबा ना तो हम 9 रुपये जे पड़ी धर लेबो, समझ लेला?